अपने भाई ने समझा लियो, बता रही हूँ थारे ते। फिर मैं बोलूंगी ना तो थम छो में आओगे। क्या हो गया? क्या हुआ था? मेरे तै न्यू बोला, जान तै मार दूंगा, एक रपटे में जी लिकड़ जाएगा। क्यों? मेरे तै क्यों करे इसी बात? फिर किमे गलती करी होगी तुमने? गलती क्या कर दी? बाबू तै रोटी पकड़ाई थी और बाबू न्यू बोला, मैं चटनी रोटी खाऊंगा, तो मैंने चटनी रोटी दे दी। बाबू तै रोटी पकड़ाई थी, बाबू ने चटनी रोटी दे दी? मेरा मतलब है, आपका बाबू न्यू बोला, मैं चटनी रोटी खाऊंगा। अच्छा। इब जब बाबू ने चटनी रोटी खाणी तो मैं अपने बाबू तै भी क्यूकर दे दूं? अपने बाबू ने तो रोटी सब्जी घाल के दूंगी। तो उसमें भी धर देती एक सब्जी कटोरी, जोर पड़ रहा तेरे? हाँ, थारे दिमाग में भी न्यू चल रहा होगा अक बाबू में भेदभाव कर दिया, पर इसा किमे कोनी। और मेरे तै ना इतना छो में बोलण की कोई जरूरत ना है, समझा दियो उनने। एक तो नीची बोल, ठीक सै, घर सै यो, कोई कबाड़खाना कोनी, लाग रही रुक्के मारण उरे, कबाड़ बेचण आ रही है। ये बड़े रुक्के सुन गए, जब थारा भाई करा था जब ना सुने थमने। हाँ, तो कोई ना, तो बड़ा है, क्या हो गया फिर, कह दी तो। तो न्यू बोलेगा, आराम तै भी समझा सके है। बोले बोले कोनी, मार भी देगा वो। हाँ, मार भी देगा। के सुख होया फिर थारा? अच्छा, ये मैं उस तै जाके न्यू कहूँ, तू मार ना है? क्यों, क्यों ना कह दो? अरे बड़ा है यार, बोल दिया, बोल दिया, तो इस बात का बतंगड़ क्यों बनाने लग रही है प्रिया? कड़े जा रही थी, इतनी देर होगी? कित जा रही थी? छात पर थी, बाबू का फोन आ रहा था। के कहो था? बाबू बीमार हो रहा है। अरे मेरे नू ना समझ में आ री, जावां भी क्यूकर? इब हफ्ता पहले तो जाके आए थे। एक काम करां तो, इन तै बात करके देख ल्यां, बाबू उरे बुला ल्यांगे। हमेशा खातर? हाँ। ठीक है या बात तो। उड़े जाने का टंटा भी खत्म हो जाएगा। और? आंखियां आगे रह जाएगा। सही है, आप ही ने भी कितना परेशान होना पड़ा है। जावां हर हफ्ते, वापस आवां, यही बात करके देख ले। हाँ। फिर तू बात कराएगी? हाँ, बात तो मैं कर लूंगी, माँ होंदी तो इतनी टेंशन होती ही कोनी। एक बात बताऊं, अपने बाबू की तो फिर भी उम्र हो रही है, अर यो बुढ़ंगड़, इसके हाथ पैर चाले हैं, खुद करके खा सके है, क्यों इसकी सेवा पानी करें आप ही? बात तो तेरी सही सै, फिर करया के जा सके है, यो तो भुगतना ही पड़ेगा। करना के है, एक बार बस तू बात करके कह जे अपने बाबू ने ले आ इस घर में, फिर बाबू के दिमाग का तने बेरा ए है, चाहे इसने किसे तरह घर तै बाहर करो, कर देगा। ठीक सै, बात मैं कर लूंगी बाबू से जाके। ठीक सै। तू जाके रोटी बना ले। पहला चिप्स खाऊंगी। खा ले। मेरा न बोड़िया ने कई देर ला दी, चाय भी ना ले आई। ले बाबू। ले आई बेटा? हाँ। ठीक सै बेटा। बाबू, मन्ने एक बात करनी थी। हाँ, बता बेटा। मैं नू कहूँ थी, अक आप भी उरे दुखी रहो हो एकले, उड़े मेरे बाबू भी दुखी रहे एकला, तो क्यों ना हम उरे ले आवां बाबू ने? ठीक सै बेटा, उसमें क्या एतराज सै मन्ने? देख लो आप। ना, ठीक सै बेटा, मेरा भी जी लागे रहेगा। हाँ। दोनों बूढ़े बूढ़े अपना ताश खेली जाया रहेंगे। ठीक है बाबू। हंस बोल के टाइम पास हो जाएगा। फिर आप ही ले आइयो। मैं ले आऊंगा, मैं ले आऊंगा बेटा, मैं ले आऊंगा। मैं विक्की ने भेज देंगे बेटा। फिर बाबू, अब विक्की ने क्यों भेजो हो? उनने भेज दो। ठीक सै बेटा, कुलदीप ने कह दियो, वो ले आवेगा उनने। बाबू, मैं कहती थोड़ी ना अच्छी लागूंगी, आप ही कहते अच्छे लागोगे, आप कह दियो। ठीक सै बेटा, मैं कह दूंगा। ठीक सै, मैं रोटी बना दी। ठीक सै, चौधरी साहब आ जाएगा, दोनों मौज टाइम पास हो जाएगा। लो जी, चाय पी लो। एक घंटा हो गया, एक कप चाय में भी तो ना बोले, लो जी। मन्ने आप तै कोई बात करनी थी। बता। मेरा बाबू है ना, बीमार हो रहा है घणा। तो जा आ, छोटनी अड़े रह जाएगी। ना, मैं कुछ और ही सोच रही थी। बाबू उरे ले आवां तो उसका भी ध्यान रखा जाएगा। माँ तो सै कोनी मेरे, ना आपके, दोनों बूढ़ा बूढ़ा बैठे टाइम पास हो जाएगा। देख लो। रह जा, बूढ़ा तो बुझ लिया ना। बाबू तै बात करूं, आप करके देख लो एक बार। अरे मेरे बाबू तै कर लूंगा, तेरे बाबू तै बात कर ले, रह जाएगा नहीं। वो तो बाबू कर लिया होगा बात, नहीं आप कर लियो जाके। मैं करूंगा बात। आप कर लोगे तो बढ़िया रहोगा, म्हारे कहने तै तो मना ही कर देगा बाबू। चल बूझ लूंगा। ठीक है, आप बात कर लियो। ठीक है। चाय तो बड़ी स्वाद बना रखी है आज। सुनो, वो बाहर जो कूलर धरा है ना, वो लास्ट वाले कमरे में लगवा दियो। बाबू आवेगा। बाबू तो आवेगा। सोचूं हूँ मैं, और बेबे भी कह रही थी, ब्यास जेठ जी तै बात भी करेंगी। बाबू की तबीयत खराब सै, हफ्ते भर पहले हम गई थी दोनों बाहण, अर फिर जावांगी तो अच्छा ना लगता। तो भाई साहब तै कह देते हैं, ले आऊंगा ज्यादा। मतलब आ जाना बाबू, बस मैं पूछनी थी। मेरे तै पूछे क्या बात है? वो तो मन्ने बेरा था, आप नाटोगे कोना। फिर? एक बार जेठ जी का और देख ल्यूं, के कहवै। किम्मे कोनी, भाई कोनी नाटै, मन्नै बेरा मेरे भाई का। अर भीतर के जरूरी है, और बाबू आला उसमें बैठक में रहवेंगे दोनों आराम तै, उठै लाग रहा कूलर, दोनों बूढ़े बूढ़े जी से लेवेंगे अपने आराम तै, मारेंगे ताश अर होक्का। चलो ठीक सै, जै बाबू नै सही लागेगा तो बैठक में रह लेंगे। ये दो रस किसके खातर धर राखे हैं आपने? मन्नै तो आप खातर धर राखे थे, चाय पी गए जल्दबाजी में। तो ये रस चूस गए चाह नै, तो मन्नै तो पिए कोनी। चलो कोई ना, फिर बना दूंगी। ठीक सै, ले मैं कपड़े बदल लूँ हूँ और वो रोटी राटी बना दे यार, भूख लाग रही भयंकर। अरे चाय बनवा ली, इस टाइम जी तो कोनी था। ठीक सै, बदल लो। चौधरी नै बुला ल्यूं हूँ, मेरा भी जी लाग्या रहेगा। कुलदीप! हाँ बाबू। आजा बेटा, बैठ। मैं न्यू कहूँ था, बोड़िया कह थी, बाबू, मेरे पिताजी नै बुला ल्यां, वो भी एकला टिकड़ खावै उड़ै पाथ पाथ की। तो बेटा न्यू कर, तू आड़ै ल्या, मेरा भी जी लाग्या रहेगा। होगी के? तो आज ल्या बेटा, जा। लेणे जाऊँ था, इतना बीच में रुक्का मार लिया, तो पूछ ली म्हारी थी। कोई बात नहीं, के गाड़ी में बार लागे सै तो। आते ही ले घंटा में। हाँ, 12 बजे ही भी बारी है। खाना बनवा लिए। हाँ, ठीक सै। खाना बनवा देंगे, के बात होगी? चौधरी आण लाग रहा है। ले बाबू। गाड़ी तो कसूती ले रहा है, कती ठंडी करे रात को। बस, चल रहा है, चल रहा है। बाबू। हाँ बेटा, आ गए कुलदीप। राम राम चौधरी साहब। चौधरी साहब, राम राम, कैसे हो? बस मौज सै थारी दया तै। हाय, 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 हाय। मैं तो बाट देखूं था। और मैं भी पर माने कोना, मैं तो मगर रह रहूंगा घर में, पर ना। इब न्यू नै मेरा भी जी लाग्या रहेगा। आराम कर लो, तो चलाओ ना। हाँ, ठीक है बेटा। और सुना? बस बढ़िया। तबीयत किसी सै? कती राजी, बढ़िया। मौज सै? तबीयत का क्या होना था मेरे? अच्छा, उसकी कै सै, वो 2 दिन पहले घणी दारू पी गया था, वो ग्लूकोज चढ़वाना पड़ गया। बालक न्यू सोचे, तबीयत खराब हो रही सै। इतनी ना लिया कर। ना बीड़ी पिया दे। बीड़ी? हाँ। किमे ल्याया भी कोनी आंदा। ल्याणा के था, कुलदीप नाट गया, न्यू बोल्या रहण दे, सारा सौदा करया घर में। अरे कुलदीप, बीड़ी पड़ी होगी, ले आइए भाई, तेरा ससुरा आ रहा है। ये अपना दोनों ऐसा बैठा है, ठीक है। मौज लेवांगे। चौधरी साहब, मेरा भी जी नहीं लाग रहा था, बालक तो अपने काम धंधे लागे रहे, मैं एकला पड़ा रहूं। जी क्यूकर लागेगा चौधरी साहब, ये तो दोनों एक जैसे हो रहे हैं, ना लुगाई तेरे, ना लुगाई मेरे। एक काम कर ल्यां, दोनों ब्याह कर ल्यां सां। चौधरी साहब, किसी बात करे सै, तेरी भी मजाक की आदत गई नहीं। मजाक ना करता मैं, अर तू बूढ़ा हो लिया होगा, मैं तो इतनी जवान पड़्या सूं। बालक कित जा रहे हैं, दिखते कोन्या? बालक भीतर हैं रिश्तेदार, बालक कित जा थे? अच्छा, अच्छा। बाबू। अरे, खुशी का? हाँ बेटा, आ गया। बालक आ गए। ठीक है ना? हाँ, ठीक है बेटा। तुम ठीक सो? हाँ, हम भी ठीक सां। थारा भी जी कती नहीं लगता बाबू बिना, है? हाँ, ये तबीयत ठीक है ना? तबीयत ठीक सै मेरी, तबीयत के क्या हो रहा है? बुखार हो रही थी ना, फोन आया था आपका। ए, घणी पी गया था 2-3 दिन पहले। अच्छा, मैं सारी बताया करे। कुछ ना, मजाक करे सै। मैं बाबू खातर चाय बना दूं। हाँ, चल हम दोनों चाय बना के लेके आवां। बना ले। ए भुजिया बिस्कुट भी लाइयो। ठीक है बाबू। एक काम करे, मेरे खातर दूध दे लियाइए बेटा। ले बाबू चाय। दूध ले आओ धीरे। वो लेके आवे बाबू। अच्छा, अच्छा। पी ले चाय। मैं भी दूध पी लूँ है। दस्त लाग जाएंगे, हजम ना होगा। मैं तो पहलवानी कराया था, जाती पीऊँ तो। ले बाबू। ले बेटी। ये देखा, नजर लगा होगा। पी ले, मैं के कहूँ तन्ने? इसी कड़ धरी। छोरा ने बताऊं कि नहीं बताऊं? तेरी माँ। के करूं? बता ही दूं। कुलदीप, आप उरै आ बेटा। एक बार खेत में जाके आऊँ, बारिश का मौसम हो रहा है, बताओ, जल्दी बताओ। अरे बैठ तो जा। बता। बेटा, के बताऊं, और चौधरी साहब ताई तो है ना, इतना बड़ा गिलास दूध का मलाई गेर के, और मेरे खातर चाय काली पीली बना के ले दी। तो कह दिया उन्होंने, दूध लिया, बहू चा कौन पीऊं? कही थी। हाँ। वो बीच में बोल पड़ा, न्यू बोला, तेरा दस्त लाग जाएंगे। उसका बोलना क्या मतलब बीच में? बेटा, मैं क्या बताऊं? रिश्तेदार, अपना आराम से रहो, खाओ पियो जो खाना। मैं थारे आगे कह सकूं, भगवान के कहूं बेटा। कोई ना, अंदर कहूंगा। ठीक। कौन सी लाई थी दूध? बेटा, प्रिया ले आई थी। हाँ बेटा, इतना बीमार भी ना था मैं, पर तमने आड़े बुला लिया, बात के है? बस के बताऊं बाबू, बात ए इसी है। ये जब बताओ भी। बाबू, बताऊं? या बात सै। चिंता मत ना करो, इसा चक्कर उरस दूंगा, उसके तो भाजते के पां दिखेंगे आड़े, के तो मरा जागा। जब तो बाबू हमने तू बुलाया उरे। चिंता मत ना करो, मैं आ गया सूं। ठीक है बाबू। ठीक सै मेरी लाडो। धरी हुई ना परे ना, मजा आ गया आज तो। कई दिन में इसी रोटी खाई सै। अर बूरा भी राखी थी। ओहो, सोने पे सुहागा हो गया। बाबू, और किमे ल्याऊं? ना बेटा, खा लिया मैंने खाना। के बात बाबू, दो ही रोटी खाई? अरे तू आज ती भूली नहीं है अक बाबू बिना बूरा रोटी खाता है कोन्या। क्यूकर भूल जाऊंगी बाबू, कदे काऊ थमने बिना बूरा दे देती ना, एक रोटी भी ना खाते पूरी। रात में चार खा गया। अरे प्रिया बेटा, मेरे ताईं तो सूखी रोटी चटनी दे राखी थी बेटा, सब्जी भी कोनी दी थमने। फिर के हो गया बाबू, हमने तो आदत है चटनी खाण की, इसमें के बड़ी बात होगी? हाँ, लापसी तो ल्या दे गेली। तेरे बाबू की तो बूरा दे राखी। चटनी तो हाजमा बण्या करे, ठीक है। बेरा ना बाबू, किसा बालकां आली सी बात कर रहा है। क्या थी सुनो बेटा, जाओ बर्तन ठा ले जा। बुढ़ापे में जो बालक दे दे ना, सुख तै खा लिया करें, ठीक है। के बात बाबू, किस तरह उदास हो रहा है नू ए? बेटा, के उदास हो रहा है? जिसी पहले रोटी दिया करती, उसी भी ना मिलती मेरे ताईं तो। तेरे ससुरा ताईं तो खांड बूरा भी राखी और मेरे ताईं चटनी रोटी पकड़ा गी बढ़िया, लापसी भी ना दी। मैं तो नू सोचूं था, चौधरी आवैगा ना, उधर मिल बैठ के खावां पीवांगे। ये तो भाई सौदा है और इसे तन्ने बढ़िया तो कोनी कही बेटा। ध्यान तो उतर गई बाबू मेरे तो। ये बाबू क्यों ध्यान रखा था ये? तेरी माँ होए तो सो ध्यान रखे, इधर न ससुरा दिखे है। किसी बात करे बाबू, रो ना। कौन सी घाल के लाई थी नू बता मन्ने। प्रिया देगी थी। वंशिका, प्रिया। क्या हो गया? कोई शर्म लिहाज है कि नहीं थोड़ी बहुत कोई सी के? के बात होगी? बात तो बताओ। तेरा बाबू तो बाबू, म्हारा बाबू। किसने के कह दिया? बाबू तो कुछ भी कोनी कहा किसी ने। अच्छा, रोटी कौन सी घाल है? मन्ने घाली थी जीजा। हैं? मन्ने घाली थी। तन्ने घाली तो फिर? तेरे बाबू ने खांड बूरा भेजे थे तू, अर मेरे बाबू ने दे चटनी। फिर के बड़ी बात होगी, बाबू तो खा है चटनी और मेरा बाबू खाता कोनी। क्यों, तेरे नकेल लाग रही है? खाता कोनी। अच्छा, छो नहीं करे। हम फर्क करां के? तमने एक बार कही थी जब जाके ले आया। इसमें फर्क वाली तो कोई सी बात ही कोनी, म्हारे दिमाग में तो ना आई इसी कोई बात। आप, अच्छा? सोचो, आप या बात सोचण लाग रहे, इसलिए थारे दिमाग में आ रही है। इसी कोई बात कोन्या, जिसा वो बाबू है, ऐसा ही म्हारा यो बाबू है। हमने कोई दुबात कोनी करी। चाले की बात तो या होगी कि बाबू ने इनते बताई या बात, ना मेरे ते भी कह देते। मन्ने बूझी जब तो न्यू बोले, कोई बात ना बेटा, चटनी रोटी खा लूंगा। एक रपटा मारो ना, चक्कर आ पड़ेंगे दोनों ने। इधर राजी हो रही हो ना अपनी जान में, इसी स्याणी ना बनो। देख ले बेबे, समझा ले जीजा ने, किस तरह बोले है। एक की साली 100 रुपये कमा जा, आली छाती भर दो। इसकी महंगी, मेरी सस्ती लेके दी है। एक रोटियां में तो फर्क कोनी दिखा है। जी काट दूंगा। हमने कही के है बाबू तै? ये कही है। रोटियां कद घालो ना दाऊं, कोई दुबात नहीं चाहिए मन्ने। म्हारे लिए फर्क कर सके, बाबू बोलिए हम नहीं। तो बाबू का उसी ढाल तो कर लांगे। कर लांगे। दादी बस ज्यादा बहस करने जो ना। ठीक सै ना? बहस भी आप ही कर रहे हैं। छोड़। जबान संभाल ले थोड़ी। देख ले भी वो बुड्ढा, ये लठ भिड़ाई आले काम और करण लाग गया। देखण ला रही हूँ, मेरे तो इब नू समझ में आवा है, इसका जल्दी इंतजाम करना पड़ेगा। पानी सर तै ऊपर जा लिया। बाबू तै बात करनी पड़ेगी इस बारे में, अपना किम्मे बस का कोनी। ठीक सै, बाबू तै मैं बात करूँ। ठीक सै। ठीक सै, एक दो लगा के तू भी कह दिए, ठीक सै। एक दो क्यों, खूब लगा के कहूंगी, जितनी मेरे पे बनेगी। ठीक सै, चल, बाबू तै बात करांगे। आजा। बाबू। हाँ बेटा। म्हारे तो सर तै ऊपर जा लिया पानी। के बात होगी? के बात हो थी बाबू? लुगाई आले काम करण लाग गया वो, अपने बेटा ने भड़का दिया। और बेरा कितनी आके सुनाई हमने। रट्टे मारण नै चढ़ गया सिर पे। अच्छी बात करो तम, लुगाई का घर लोग मानै कोन्या, यो तो घर तै कढवाणा पड़ेगा। बाबू, कढवाणा कोनी पड़ै, यो तो जीता मारणा पड़ेगा। सही कहे, एक काम करो, इन्हें मार दो, मैं अपने आप देख लूंगा पुलिस पालिस नै। है बाबू? हाँ, उस पाछै थारा ही राज बावली, अपणा के ढाळ रहियो, और जे अगर बाबू बाहर काढ दिया तो एक फुट्टी कौड़ी कोन दे अपने, यो मारणा ही पड़ेगा तो। बढ़िया सै। ठीक सै। पर मारियो इस ढाळा अक शक नहीं जाओ थारे ऊपर। तो बाबू तू ही बता दे। मैं बताऊं। ठीक है बाबू। ठीक सै बाबू। इसतै बढ़िया आइडिया कोई ना हो उसका। ठीक सै। इब देखो बुड्ढे नै। अपने भाई नै समझा लियो, बता रही हूँ थारे तै। फिर मैं बोलूंगी ना तो थम छो में आओगे। क्या हो गया? क्या हुआ था? मेरे तै न्यू बोला जान तै मार दूंगा, एक रट्टे में जी लिकड़ जाएगा। क्यों? मेरे तै क्यों करै इसी बात? लेकिन गलती करी होगी तुमने। गलती क्या कर दी? बाबू तै रोटी पकड़ाई थी और बाबू ने बोला मैं चटनी रोटी खाऊंगा, तो मैंने चटनी रोटी दे दी। बाबू तै रोटी पकड़ाई थी, बाबू नै चटनी रोटी दे दी। मेरा मतलब है, आपका बाबू न्यू बोला मैं चटनी रोटी खाऊंगा। अच्छा। इब जब बाबू नै चटनी रोटी खाणी तो मैं अपने बाबू तै भी क्यूकर दे दूं? अपने बाबू नै तो रोटी सब्जी घाल के दूंगी। तो उसमें भी धर देती एक सब्जी कटोरी, जोर पड़ रहा तेरे। हाँ, थारे दिमाग में भी न्यू चल रहा होगा अक बाबू में भेदभाव कर दिया, पर इसा किम्मे कोनी। और मेरे तै ना इतना छो में बोलण की कोई जरूरत ना है, समझा दियो उननै। एक तो नीची बोल, ठीक सै, घर सै यो, वो कबाड़ खाना कोनी, लाग रही रुक्के मारण रै, कबाड़ बेचण आ रही है। ये बड़े रुक्के सुण गए, जब थारा भाई करै था जब ना सुणे थमने। हाँ, तो कोई ना, तो बड़ा है, क्या हो गया फिर, कह दी तो। तो न्यू बोलेगा, आराम तै भी समझा सकै है। बोले बोले कोनी, मार भी देगा वो। हाँ, मार भी देगा, के सुख होया फिर थारा? अच्छा, ये मैं उस तै जाके न्यू कहूँ, तू मारै ना है? क्यों, क्यों ना कह दो? अरे बड़ा है यार, बोल दिया, बोल दिया, तो इस बात का बतंगड़ क्यों बनाने लग रही है प्रिया? ठीक सै। बस, ठीक सै। उठ के चाल पड़ी। किसने कही थी भाई तेरे तै उठ के जाने की? शर्म तो आवै कोनी थोड़ी बहुत, जदे चाल पड़ै। न्यू नी आदमी आया है कि मैं रोटी राटी की बूझ लूं, बता के मशीन की ढाळ चालू होकर उल्टी चली गई। थोड़ी मिला दे। रुक जा, रुक जा। इस दूध में मिला दे, चाय में ना मिलावे। आज चाय अपने बाबू तै देवांगे। देख्या नहीं उस दिन कलेश कर रहा था जब अपने बाबू तै दूध का गिलास दे दिया तो। आज दूध भी पी लेगा, रांद भी कट जाएगी। ठीक है, सही बात है। सारा गेर दे एक बार में। के बात हो गई? रोळा क्यों मचाण लगे? तन्ने समझाओ मैं तुम दो के वास्ते। भाई समझा दो किसी को भी करा। ये तो फिर पकड़ावांगे, चाल एक बार। यार, मैं कहीं जरूर नाम पर कर ली। भूख सी लागे थोड़ी सी। देखो किमे रसोई में धरया होता है। अरे, दूध धरया है। बाबू, बाबू, क्या हो गया? बाबू, बाबू उठ। बाबू आँख क्यों ना खोल रहा? बाबू, बाबू, तू। बाबू। क्या हो गया वो? अरे, क्या हो गया? क्या खा लिया? मेरा नाम, बाबू ने क्या खा लिया? बाबू, बाबू, आँख खोल ले ना। बाबू, बाबू, देखो ना, बाबू, आँख खोल ले ना एक बार। अरे, क्या कर दिया? क्या हो गया चौधरी के? वो, हैं? क्या हो गया बेटा? ये तो जहर है। ये क्या दे दिया? सीधा है भाई, यो तो। अरे, क्यों बताओगे? वो हमने दूध में मिलाया था। तेरा दिमाग खराब है के? बाबू। बाबू ताईं मिला दिया थारे ताईं। बाबू देखो ना, बाबू, वो आप खातर बनाया था। अरे तमन क्यों बैठे काम करने पसंद है? अरे मेरे तो न्यू कह देते, मैं घर तै लिकड़ जांदा। बाबू, वो तो मेरे बाबू ना आँख खोल ले। जीजा, बाबू देखो ना आँख खोल ले। बाबू, उठ ना। आँख खोल ले, बाबू। ना। हाँ। इसा करो, इसा पाओगे। भाई। तो इनकी जिसी नीत की उसा काम हो गया। पा लो और घी पूरा, हाँ। उस दिन समझ जांदे ना, आज यो दिन नहीं देखणा पड़ता। लेकिन थारे भी लालच बढ़िया रहा किमे न किमे। के लालच था, जहर देणा पड़ गया। बोल नहीं बे। दोस्त, उसने भी अपना बाप समझो ना, कि ना अपना अपना देखे। अरे भाभी, तै तो समझदार थी, तै तो कम से कम समझ जाती। या इस तै भी कितनी गई बीती है समझदार। ये बताओ के? हमने प्रॉपर्टी खातर करा था सब किमे। बोलती कोनी तू? के बोलूं मैं? मेरे धोरै कुछ जवाब कोनी बोलण का, बाबू। ना, जब आप तो डर हो जा हमारा, जब तो उस दिन टेक दूंगा तो। सिर पर तो तमने बिठाई भाई ये। मन्ने क्यों बिठाई? मैं तो तेरे ते भी कही ना, समझा दे, दिए क्यों ना। तो भाई मन्ने तो समझाए नहीं थी। ये करेंगे उसे बाद में भाई, ये लेट ना करे। खाओ ही ना। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। वीडियो आपने देख ली होगी कि बाप बाप में कितना फर्क करें बहू, अपना बाप तो बाप, दूसरा किम्मे नहीं। कहने का मतलब क्या है कि बराबर आदर मान दो, सेवा करो, बहू का काम यो है। और लोभ ना तको, अक हमने नू मिल जाए, मर जाए तो नू मिल जाए, जब तक माँ बाप सिर पे इतने सब कुछ है, ये चले गए फिर कुछ नहीं है। तो उनका आदर मान करो, सेवा करो, सम्मान करो। किसी ने कुछ सीखने ने मिला है, सीखो भाई। और चैनल ने सब्सक्राइब कर लो, शेयर कर दो। बड़ा बड़ा धन्यवाद आपका। जय हरियाणा, जय हरियाणा।